9 महीना ले कोख म रख के कतको जोखिम सहिथे जी। समस्त नारी ला प्रणाम करत हों। हमर अगर देवी देवता ला मंदिर में खोजत हों, तो हमर जो देवी देवता हे, हमर घर में हमर सियान हे, हमर माता पिता हे, हमर कका काकी हे, बुजुर्ग सियान, दादा दादी हे, नाना नानी हे, हमर बुजुर्ग समाज, नारी शक्ति कि 9 महीना ले कोख म रख के कतको जोखिम सहिथे जी। अउ नवा जनम देथे त वोला दाई कोनो कहिथे जी। बुजुर्ग सियान मन आज भी कहिथे कि नवा जनम होथे, जेकर महतारी अपन शिशु के पालन पोषण करथे, नवा जनम होथे। अउ आगू एक पिता के लिए रामेश्वर वैष्णव जी ये गीत के रचनाकार हे, वो लिखथे कि बाप के पद विद्वान बनाथे कइसनो अंगठा छाप ला। जब पहिली बेरा में स्कूल में जाथे लइका हा, तो ओतके बेरा मास्टर जी नाव लिखथे, एखर ददा का नाव हे, उहें से स्ट्रगल चालू हो जाथे एक पिता। एक माता पिता अपन जीवन के सर्वस्व लुटा देथे ओकर जिंदगी बनाए बर, ओकर कैरियर बनाए बर। वही बात ला लिखे कवि महोदय कि जहां ना पहुंचे रवि, वहां पहुंचे कवि। वो कहिथे कि बाप के पद विद्वान बनाथे कइसनो अंगठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूं तुम झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। सिरजन करथे, पालन करथे, कम करथे संताप ला। सिरजन करथे, पालन करथे, कम करथे संताप ला। अउ दुख मा सुख मा कभू कहूं तुम झन भूलो माँ बाप ला। चलो भाई, यही मौका है, दोनों हाथ उठा के अपन अपन माता पिता के बिना कंजूसी के जोरदार जयकारा बोला, अपने अपने माता पिता की। ए हमर छत्तीसगढ़ के दर्शन, दुरिहा राज्य में जाथव ना, बम्बई गेंव, दिल्ली गेंव, त उहां जब पता करथव, अरोस पड़ोसी के नाम नइ जाने, कोन ए, का ए, लेकिन हमन ह का कथन, मया में का कथन, मोहल्ला में, का साग खाएस ओ? अई करमत्ता भाजी ताय बनाए हे। ए देख, एखर बाबू कहात रहिसे, जिमी कांदा बहुत दिन होगे नइ बनाए हस कहिके, त जिमी कांदा बनाए हे। ए मया कहि देथे ना, तेनो म अगाध मया हे। हवय के नहीं? तेखरे सेती मैं गाना बनाए हंव। कभू हंसाथे रे, कभू रोवाथे रे, ये रोगहा मया मोला बड़ सताथे रे, अब्बड़ सताथे रे। एखर मतलब हे, बोलो अपने अपने माता पिता की, बोलो भारत माता की, बोलो गौ माता की, बोलो महामाया मैया की। अभी मैं जो गीत एक ठो सुना